सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 1 जून के अंतिम चरण के मतदान होवे वाला हे। नेताजी लोग के बीच मचल हे घमासान। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि बिहार में 40 त देश भर में 400 सीट जीतत एनडीए। भले उनखर जुबान फिसल गेल आउ ऊ कहलन कि मोदी जी फिर से बनतन सीएम। प्रधानमंत्री मोदी आज झारखंड आउ पश्चिम बंगाल में करतन चुनावी सभा। बनारस में आज राहुल गांधी के साथे अखिलेश यादव करतन चुनावी रैली। पानी के समस्या के लेके टेउसा सरबहदा मुख्य मार्ग 4 घंटा लोग जाम रखलन। चुनावी नतीजा आवे से पहले 1 जून के इंडिया बैठक बुलौलक हे। ममता बनर्जी ई बैठक में शामिल न होतन। पहिल बेर सेंसेक्स 76,000 के स्तर के छू लेलक। राजस्थान सहित देश में भीषण गर्मी पड़ रहा है। राजस्थान में तो गर्मी के चलते जहां तहां सड़क दरक रहा है। पश्चिम बंगाल और बांग्लादेश में रेमन मचौलक भारी तबाही, 10 आदमी के है मौत के खबर। राफा में इजरायली हमला से 45 आदमी के है मौत के खबर। अमेरिका रूस के धमकौलक जे रूस यूक्रेन पर परमाणु हमला कैलक त अमेरिका रूसी ठिकाना के एक साथे कर देता खत्म। उत्तर कोरिया संदिग्ध रॉकेट दागल है। पापुआ न्यू गिनी में भूस्खलन से 2000 आदमी के है मौत के खबर। अहिल्याबाई होलकर के जीवनी पर स्मारिका प्रकाशित करे के निर्णय लेवल गेल है। मगध मेडिकल कॉलेज अस्पताल गया के ओपीडी बंद कर देल गेल, साथे साथे ऑफिस के बिजली काट देवल गेल। ई सब लइकन पानी के समस्या के लेके कैलन। बरसात से पहले गया जी रबर डैम के साफ सफाई युद्ध स्तर पर करल जा रहा है। बोध गया में योगाभ्यास करावल गेल। हज लेल दोसर का दिन 161 हाजी मदीना लेल रवाना होलन। और अब कुछ खेल के समाचार। भारतीय टीम T20 world cup में भाग लेवे लेल न्यूयॉर्क पहुंच गया। FIH pro league में भारत अर्जेंटीना के हरा दिलक। हरमनप्रीत लगौलन गोल के हैट्रिक। भारत 23 सदस्यीय महिला फुटबॉल टीम घोषित कर दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि देश में 4-5 दिन में मानसून दस्तक दे दे तक। अभी पूरा देश गर्मी से झुलस रहा है। गर्मी से बचथिन। चलित चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।